गोयल तो 1,30,000 रुपया तुम्हें न हुआ जाके कर्जा काट के लिया के तब हम दहनी सब तभी गइल। तो उ कर्जबा दियाल कि ना दियाल कमा के भेजनी तो का करी। ए बाबू हां ओई का हवे ए किन के लेके आवत लड़का पर पड़ियो सब। अच्छा एकरा के धर तनी हमरा के 10,000 रुपया दो। 1 रुपया नहीं हमर लगे हमरा 1 रुपया नहीं खे जोरला तन किन लेनी है दी। बाबू ए बाबू ए हेने अब का कहत रह? तू नु कहत रहल जे छोटका जाता बाहर दुबई जाता कमाए तो तारा सब पैसा तारा के कमा दी। हां तू बताओ जे 3 साल दुबई रहलक ह एकरा बाल बच्चा के एकरा मेहरारू के सारा खर्चा तुम्हें न कहत लह जे सब खियाओ पियाओ सब दुख दवाई बीमारी सब हम करत रहनी हो जे अपने भेजी। 3 साल में कौ रुपया हमरा के भेजले बा? ना देलक तारा के? 1 रुपया हमरा के नहीं देले। हमरो को नहीं देले। तोरो के नहीं देले? हम जनतन तारा के देले जेठ भाई जान के तो हमरा कहां देले भाई? 1 रुपया नहीं देले। ई बताओ जे 1 महीना भइल एकरा दुबई से होइला 1 रुपया नहीं देले। आज 10,000 रुपया खाली मंगनी हो कनिया जो जौन जो जमीन के लफड़ा चलता ओकर बाउंड्री दिवा दिया दोनों गोड़ा पैसा मिला करके तो कहता जे हमरा लगे नहीं खे तो पैसा का हो जाता है एकर? ए बाबूजी रही तब न हम तब पैसुआ ना रे त कहां से देबो। हमारा औरतिया कहत रहुए जे सवेरे से शाम लेक दोनों मर्द मेहरारू खाली ससुरारी बतियावत तरसन खाली ससुरारी बतियावत तरसन। हैं तो ये 3 साल के कम्युनिटी भइल का घर देखा तारा घर आइल। हैं तू बताओ जे तूहे नु कहे वाला हुआ। हां तो हम तो कहबे रहनी जे कमाई या तहार खर्चा होई तो करई तो बाची हां तो कोनो काम आगे पड़े होई। जब फोन कइले तो कहे जे हमने आवत हैं तो गोटे पैसा देम। ई बताओ 3 साल में लोग पैसा ना कमाला। ना कमाला। हैं अब पैसा ऐसा नहीं लगाई जाको हमरा मांगल मत केहू हमरा से पैसा हो गए ठीक बा। गोयल तो 1,30,000 रुपया तुम्हें न हुआ जाके कर्जा काट के लिया के तब हम दहनी। सब तभी गइल। तो उ कर्जबा दियाल कि ना दियाल कमा के भेजनी तो का करी। 1,30,000 रुपया में ते को रुपया देले बाड़ी? एक खाली 27,000 रुपया भेजले बा। 1,03,000 रुपया अभी तो ओही में के बा। पैसा चुपचाप दे। या बरा एको पैसा नहीं के जोरला तन दे बोर्ड किना गेल ओटे देखा तर का क्वेश्चन बोर्ड का होई रे? लइका का बढ़िया बढ़िया सा से लइका पर घर का लइका भुइया पढ़े पड़त रह तार लइका होपर पढ़ के पढ़ी। आ कारण पैसे नहीं खे। हाँ? ठीक बा ले जा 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 ले जा जा जा। देखला जमाना जोइबे करे जानता रहो ई सारा पैसा कहीं ना कहीं जगह धरा देले बा। ठीक बा ई ससुरारिया देला बा तब ससुरारी के केंगन पता हुई तो ई चल के देखले कोन के तो घर द्वार रहे ना बढ़िया है बरा रहे ना। ए हमारा देखले के घर द्वार बा तब न था लगी। अच्छा डायरेक्ट ना कहल जाई जे ससुरारिये को माने मने मने पता लगा के जब ई पैसा नहीं के देते कत पैसा हो का जाता। माने हो का गइल लोग गांव में लोग के दल ही ना के लेकिन तू हमरा के बहुत धोखा में डलले बड़। देखो तारा चलते आज हमार कौन हाल भइल बा। एकरा में सारा पैसा लगैनी 3 साल एकरा मेहरारू के देखनी एकरा बच्चा सन के पढ़ाई लिखाई दवाई सब देखनी आ ये हमरा आइल बा तो 2 रुपया नहीं के देत बताओ। आ सब तारा करला से जे करे ना ना जाए ना भाई नो हां तो ओकर पता लगा लियला तब इनकर हिसाब किताब कइल जाई। ठीक बा चलो पता लगाओ तो चलो का जमाना आ गइल।